को बातों। हाँ, ए बातों कांई कि एक घर रे मांय पोंच हा न पोंच ही बोळा। बोळा। हुणे नी। हाँ। जणे कांई यो बो चौधरी हळ खड़तो। हळ खड़तो न बा लुगाई रे थोड़ो भातारो मोड़ो वेगो। हाँ। मोड़ो वेगो जणे बो कांई यो कोई मार्ग बता। हाँ। जको बे कयो भाई ओ मार्ग कठी जाई? हाँ। के बो देख्यो पण कोई बळद मोलावे दिए। हाँ। वो कयो गोरिया रा 50 है, धोळिया रा 60 है। 60 है। कयो बड़ो तो बोळो है। बोळो। के हावळ बूझो। अरे भाई, मैं तो मार्ग रो बूझो, एक ही बात कह दी। हाँ। लेणा है तो ले लो, नहीं तने जाओ परा। जाओ परा। हाँ, तो आ बात हुई। हाँ। जिते लुगाई थोड़ो मोड़ो हुयो न भातो लेन आई। के लो आओ रा, रोटी जीम लो। के बा कयो के आज पर बळदों ने मोल आळो आयो होई। हाँ। जणे उन्हें ऊँट हालता देख के जणे वो देख कोई गाळियों काढे दी। हाँ। के जणे मैं कयो गोरिया रा 50 है, धोळिया रा 60 है। 60 है। जको मैं तो बोली कोनी, मैं तो गया परा। और कयो के अठे गोंगरा करणो काम कोनी। थोड़ी मांई मोड़ो करायो। हाँ। भाई हुणे कोनी। हाँ। बादे के गोंगरा करे तो के तो मोड़ो रोज के। हाँ। के मारे काम कोनी, मने की केवूं नो। थोड़ी मां मोड़ो करायो। भाई हुणे नी। सही है। हमें पाछी घरे आई ने डोकरी घरे कोई आपरे हिनोन हपाळा करिया, डोकरिया माथा गाबा धोया। हाँ। बा डोकरी ने कयो हाँ। के आ आपरी हऊ ने हाँ। के थे मोड़ो करा दियो तो थोरो बेटो मने गाळियो काढी। काढी। बा देख्यो कयो के बूढ़ी हरी रोंड काजल टीकी करिया है ने। बाई बोळी। बाई बोळी। हाँ। बा देख्यो आ कह दिया हाँ। के भाई रोंड थारे होरा बैठा है। तो मूं तो मारे काजल टीकी करूँ ने गाबा माथा धोऊँ। तो भाई उल्टो। हाँ। मैं कयो के मैं डोकरा ने केवूं बात ना। हाँ। के थोरी बींदणी मने यूं केवे। ए बात तो कही। हाँ। डोकरो ने एक छोरी ही मोटियार। वे घोणी करावण गियोड़ा। बा डोकरो पाछा घोणी करान आया। आया ने कयो के थोरी बींदणी मने कहे रोंड काजल टीकी करे। हाँ। थे बैठा मैं नहीं करूँ कईं। हाँ, वो आगे। हाँ। डोकरो देख्यो के अपन खळ रो कह दी के थे खळ खा गया। कह रोंड मैं खळ खाई हूँ तो आ थारी बेटी बैठी मोटियार। हाँ। यूं हमें हाथ करियो। हाँ। के बा छोरी देख्यो अपन पन्ना री बात करे दिया, छोरी मोटी हैगी। कयो कठी हाथ करनो न काम कोनी। हाँ। थोरे हाथ आवे के उन दिन मने परणाईजो। मैं मारी उतावळ को करूँ। बाई बोळी। बाई बोळी। एने पोंच ने पोंच ही बोळा, एनी बोळा बोळी।